कमर में परेशानी बा। दबाए ननदो कमर में परेशानी बा। राती का पियावा के कोइल नादानी बा। राती का पियावा के कोइल नादानी बा। दबाए ननदो कमर में परेशानी बा। दबाए ननदो कमर में परेशानी बा। बदनिया कमरिया पीरा हटा देही से भैनी कमजोर। कहाँ जाई रे? लागे कि तूड़ दी खाटी के पाटी पूरा लगवला सहजोर। लागता कि मुआ दी। टूटे बदनिया कमरिया पीरा हटा देही से भैनी कमजोर। लागे कि तूड़ दी खाटी के पाटी पूरा लगवला सहजोर। का हम बताई रोज रोज के कहानी बा। का हम बताई रोज रोज के कहानी बा। दबाए ननदो कमर में परेशानी बा। दबाए ननदो कमर में परेशानी बा। लाजे नजरिया न मिले ये ननदो राती के भइल जे खेलाबा। और का भइल हो? पूरा बदन लसियावले बामुआना मलिक के करुआ कहते लबा। तब तो पूरा लसियाता होई। लाजे नजरिया न मिले ये ननदो राती के भइल जे खेलाबा। पूरा बदन लसियावले बामुआना मलिक के करुआ कहते लबा। कहे सोनिया की उमर उठानी बा। कहे सोनिया की उमर उठानी बा। दबाए ननदो कमर में परेशानी बा। दबाए ननदो कमर में परेशानी बा।